समस्त को अंबिकेश्वर सारस्वत नमस्कार एवं ढेर सारा शारदीय अभिनंदन। ज्ञान प्रकाश यूट्यूब चैनल को स्वागत जनाई आरंभ करुच्ची मोर कविता पाठ। मोर कवितार शीर्षक आसिछि पार्पण। आसिछि पार्पण। जय माता गतिनाशिनी। जा देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता। नमस्तसी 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 नमो नमः। आसिछि पार्पण काशतंडी हसे। आसिछि पार्पण काशतंडी हसे। शरतर आगमने शरतर आगमने माँ आसिलेणी धराको ओह्लाई देवाको आशिष जने देवाको आशिष जने। अज्ञान अंधार दूर करी माँ भरी देवे शांति मैत्री भरी देवे शांति मैत्री। दुनियारू हिंसा देश हरि नेबे बड़ी जीव स्नेह प्रीति बड़ी जीव स्नेह प्रीति। सिंह बाहिनी माँ दुर्गति नाशिनी सर्व दुर्गति निय हरि। सत्य न्याय पथे चलिबाकु जने तुम आशीष दिय भरी तुम आशीष दिय भरी तुम आशीष दिय भरी। दुष्टक कबळू संसार को रख पाप करिनिय नाश। दुर्नीति दुचार हटाई गो माँ दुख शोक कर शेष दुख शोक कर शेष। हिंसा देश क्रोध हणा कटा मरा संसाररू निय हरि संसाररू निय हरि। दुर्जन मानकु सत् बुद्धि देई शांति मैत्री दिय भरी शांति मैत्री दिय भरी। एतिकी मागुणी करुछि संतान तुमरी चरण तले। सबु विपद को टाली नहीं माँ रख तुम कानी तले रख तुम कानी तले रख तुम कानी तले। तुमरी चरणे करुछि प्रणाम मथा नई कोटी कोटी मथा नई कोटी कोटी। करुणार बारी बरसण दिय सबु झड़ झंझा जाऊ कटी सबु झड़ झंझा जाऊ कटी सबु झड़ झंझा जाऊ कटी। जय माँ दुर्गति नाशिनी माँ लो जगतर कल्याण कर समस्त मंगल कर। एति तो पाखरे मोर विनती। जय माँ दुर्गा। नमस्कार जय जगन्नाथ। मु डॉक्टर ममता महांती। मोर कवितार शीर्षक सर्वभूतमयी शक्ति संस्थापिनी। सकल सृष्टिर आधार रूपिणी शक्तिर प्रतीक मृत्यु संजीवनी आत्म उद्धारक मंत्र सम्मोहनी मातृरूपी से जगत जनक शक्ति संचारिणी। प्रणाम घेनमो सर्वभूतमयी शक्ति संस्थापिनी। धराधामे सी अमृत वर्षिणी सकल प्राणीर अभयदायिनी। संसार सागरे आशा विच्छुरुणी हताशा मरुरे बुद्धि प्रदायिनी। तब चरण रे सतत सतत प्रणाम सर्वभूतर से बुद्धि संस्थापिनी। नूतन सूर्यर आलोककारिणी सर्व प्राणी मध्य ज्ञान प्रकाशिनी। प्रकृति रूपा से धर्म संस्थापिनी। चिरवंदनीय मातृ आवाहनी। प्रणतिर अभ्यम सर्वभूतर से ज्ञान संस्थापिनी। प्रेममयी से आनंद छाइनी अधर्म विनाशे काया विस्तारिणी। करुणामयी से शिवानी भवानी अपूर्ण धरारे पूर्णता प्राप्ति। भक्ति नैवेद्य घेन सर्वभूतमयी काया संस्थापिनी। जापासे रही शांति मैत्री दया क्षमा प्रीतिर से परिभाषा। जापासे रही शांति मैत्री दया क्षमा प्रीतिर से परिभाषा। जार आवाहने संतापित धारा अस्तमितर आशा। जार आवाहने संतापित धारा अस्तमितर आशा। हृदय भरे जे नित्य आलोकर उषा। हृदय भरे जे नित्य आलोकर उषा। शांति प्रदायिनी सृष्टि संरक्षणी से देवी सर्वभूता। शांति प्रदायिनी सृष्टि संरक्षणी से देवी सर्वभूता। अंतर भराम सतत प्रणाम घेन सर्वभूतादि माता।
ଅନ୍ତର ଭରା ମୋ ସତତ ପ୍ରଣାମ ଜ୍ଞାନ ସର୍ବଭୂତା ଆଦି ମାତା। ନମସ୍କାର, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ। ନମସ୍କାର, ମୁଁ ମଞ୍ଜୁଲତା ସିଂ। ଜ୍ଞାନ ପ୍ରକାଶ ଏଜୁକେସନାଲ ଅନଲାଇନ୍ କବିତା ଆସର ଦ୍ୱାରା ଆୟୋଜିତ ଏହି କବିତା ଆସରରେ ମୋତେ କବିତା ପାଠ କରିବାର ସୁଯୋଗ ଦେଇଥିବାରୁ ମୁଁ ଜ୍ଞାନ ପ୍ରକାଶର ସମସ୍ତ କର୍ମକର୍ତ୍ତାଙ୍କୁ ଧନ୍ୟବାଦ ଜଣାଉଛି। ମୋର କବିତାର ଶୀର୍ଷକ ଯା ଦେବୀ ସର୍ବଭୂତେଷୁ। ମହିଷା ମର୍ଦିନୀ ପାପ ବିନାଶିନୀ ଜଗତ ଜନନୀ ମା। ମହିଷା ମର୍ଦିନୀ ପାପ ବିନାଶିନୀ ଜଗତ ଜନନୀ ମା। ଶକ୍ତି ପ୍ରଦାୟିନୀ ଅଭୟଦାୟିନୀ ସିଂହ ବାହିନୀ ମା। ତ୍ରିଶୂଳ ଧାରିଣୀ ସଙ୍କଟ ହାରିଣୀ ବରପ୍ରଦାୟିନୀ ମା। ତ୍ରିଶୂଳ ଧାରିଣୀ ସଙ୍କଟ ହାରିଣୀ ବରପ୍ରଦାୟିନୀ ମା। ବିଶ୍ୱବିନନ୍ଦିନୀ ଭୁବନ ମୋହିନୀ ଶକ୍ତି ସ୍ୱରୂପିଣୀ ମା। ଭୁବନେଶ୍ୱରୀ ତୁ ରାଜରାଜେଶ୍ୱରୀ ଭୁବନେଶ୍ୱରୀ ତୁ ରାଜରାଜେଶ୍ୱରୀ ମହାମାୟା ଯୋଗମାୟା ମହାଲକ୍ଷ୍ମୀ ତୁହି ମହାକାଳୀ ମହାସରସ୍ୱତୀ ମା। ତୁହି ଜଗଦମ୍ବା ଦଶଭୁଜା ମାଗୋ ଖର୍ପର ଧାରିଣୀ ମା। ତୁହି ଜଗଦମ୍ବା ଦଶଭୁଜା ମାଗୋ ଖର୍ପର ଧାରିଣୀ ମା। ଶୈଳସୁତା ତୁହି ଆଦିମାତା ଜଗଦ୍ଧାତ୍ରୀ ତୁହି ମା। ଅମୃତମୟୀ ତୁ ସନ୍ତାନ ବତ୍ସଲା ଅମୃତମୟୀ ତୁ ସନ୍ତାନ ବତ୍ସଲା କ୍ଷମମାହି ତୁଇ ମା। ମଙ୍ଗଳକାରିଣୀ ଆଶିଷ ଦାୟିନୀ ଶାନ୍ତି ସ୍ୱରୂପିଣୀ ମା। ଶୁମ୍ଭ ନିଶୁମ୍ଭ ନାଶିନୀ ମା ଗୋ ଶୁମ୍ଭ ନିଶୁମ୍ଭ ନାଶିନୀ ମା ଗୋ କାତ୍ୟାୟନୀ ତୁହି ମା। ଦଶ ବିଦ୍ୟା ଦଶ ଭୁଜା ସୁଶୋଭିନୀ ତ୍ରିପୁର ସୁନ୍ଦରୀ ମା। ଆସ ଅବତରୀ ଧରାଧାମେ ମାଗୋ ନାସି ପାପ ତାପ ମା। ଆସ ଅବତରୀ ଧରାଧାମେ ମାଗୋ ନାସି ପାପ ତାପ ମା। ରକ୍ଷା କର ତୋର ସୁନ୍ଦର ଧରାକୁ ଢାଳି ଦୋ ଆଶିଷ ମା। ଲିଭି ଯାଉ ଦୁଃଖ କଷ୍ଟ ଏ ଧରାରୁ ଲିଭି ଯାଉ ଦୁଃଖ କଷ୍ଟ ଏ ଧରାରୁ ଅମୃତ ବରସି ଯା। ସବୁରି ଓଠରେ ହସ ଭରି ଯାଉ ସବୁରି ଓଠରେ ହସ ଭରି ଯାଉ ଜଗତ ଜନନୀ ମା। ସବୁରି ଓଠରେ ହସ ଭରି ଯାଉ ଜଗତ ଜନନୀ ମା। ନମସ୍କାର। ନମସ୍କାର, ମୁଁ ଶ୍ରୀମତୀ ସବିତା ଶତପଥୀ, ଶିକ୍ଷୟିତ୍ରୀ, ବ୍ଲକ କୁନ୍ଦୁରା, ଜିଲ୍ଲା କୋରାପୁଟ। ୟୁଟ୍ୟୁବ ଚ୍ୟାନେଲ ଜ୍ଞାନ ପ୍ରକାଶର ସମସ୍ତ ସାରସ୍ୱତ ଶ୍ରୋତାଙ୍କୁ ମୋର ବିନମ୍ର ପ୍ରଣାମ। ମୋ କବିତାର ଶୀର୍ଷକ ଦେବୀ। ଲୋ ମା ଆଉ କେତେ ଦିନ ଏମିତି ଅନ୍ଧକାର ଅକ୍ତିଆର କରି ଚାଲିଥିବ ମସ୍ତିଷ୍କର କୋଣ ଅନୁକୋଣକୁ। ଧର୍ଷିତା ହେଉଥିବ ନିରପରାଧ ନିଷ୍ପାପ ଉଜ୍ଜଳ। ନିବସ୍ତ୍ର ହେଉଥିବ ନାରୀତ୍ୱ ରାଜରାସ୍ତାରେ ଦିନ ଦ୍ୱିପହରେ। ଗଣଦୁଷ୍କର୍ମର ମନ୍ତ୍ର ଯନ୍ତ୍ର ତନ୍ତ୍ର ବେଲଗାମ ଗର୍ଭପାତ କରାଉଥିବ ସତ୍ୟ ଧର୍ମ ଓ ନ୍ୟାୟର ଭ୍ରୂଣକୁ। ଏ ଲମ୍ପଟ ମହିଷାର ରାଜୁତି କଣ ଅସ୍ତମିତ ନ ହୋଇ ଚିରଦିନ ଏମିତି ଚାଲିଥିବ ଦୁର୍ଦ୍ଦଶ ଗତିରେ। ଲୋ ମା ଆଉ କେତେ କାଳ ଦୁଷ୍ଟ ଶକ୍ତିର ଲୋଲୁପ ଚାହାଣୀ ଅନ୍ତଃସତ୍ତ୍ୱା କରୁଥିବ ଅବା କରାଉଥିବ ପିଶାଚ ଭାବନାକୁ। ଦାନ୍ତ ଓ ନଖରେ ବିଦୀର୍ଣ୍ଣ ହେଉଥିବ ସର୍ବଂସହା ନିସହାୟ ହୋଇ। ନାବାଳିକା ସମ କ୍ଷତାକ୍ତ ରକ୍ତାକ୍ତ ଯନ୍ତ୍ରଣା ଜର୍ଜରିତ ସମ୍ବେଦନଶୀଳ ଆତ୍ମା ବିଳପି ଉଠୁଥିବ ରୁଦ୍ଧ କାରାଗାରର ଅନ୍ଧାରୀ କୋଣରେ। ଲୋ ମା ଏଇ ପାର୍ବଣ ଋତୁରେ ଶିଳ୍ପୀର ମୃନ୍ମୟୀ ମୂର୍ତ୍ତିରେ ନହେଲେ ନାହିଁ ଆବିର୍ଭୂତ ହୁଅ ପ୍ରତ୍ୟେକ ନାରୀର ଅନ୍ତରାତ୍ମାରେ। ଦେବୀ ପୁଣି ପ୍ରତିଷ୍ଠିତ ହେଉ ଦେବୀ ରୂପରେ ଯଥାସ୍ଥାନରେ ଏ ଜୀବ ସତ୍ତାରେ। ପ୍ରକମ୍ପିତ ହେଉ ୟା ଦେବୀ ପ୍ରତି ପ୍ରାଣବତାରେ ସଚରାଚରେ। ଚେତନାର ଉତ୍ତରଣରେ କାମାଗ୍ନି ତେଜି ନିଃସର୍ତ୍ତ ଶରଣାଗତ ହେଉ ମହିଷା ଜନନୀ ଜଠରେ ମହିଷା ଜନନୀ ଜଠରେ। ଧନ୍ୟବାଦ, ନମସ୍କାର। ନମସ୍କାର। ଜ୍ଞାନ ପ୍ରକାଶ ୟୁଟ୍ୟୁବ ଡିଜିଟାଲ କବିତା ଆସରର ସମସ୍ତ ସାରସ୍ୱତ ସାହିତ୍ୟ ସାଧକ ସାଧିକା ମାନଙ୍କୁ
ମୁଁ ଶ୍ରୀମତୀ ନିରୁପମା ଦାସ ସୁଦୂର ସୁନ୍ଦରଗଡ଼ ରାଉରକେଲାରୁ ମୋର ଭକ୍ତିପୂତ ପ୍ରଣାମ ଏବଂ ଶାରଦୀୟ ଅଭିନନ୍ଦନ ଜଣାଉଛି। ଆସନ୍ତୁ ଶୁଣିବା ମୋର ସ୍ୱରଚିତ କବିତା ଯା ଦେବୀ ସର୍ବଭୂତେଷୁ। सर्वमङ्गले मङ्गले शिवा सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमस्तुते। या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमो। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमो। मागो दशभुजा अम्बिका गिरिजा दुर्गति नाशिनी जया नारी नारायणी त्रिशूलधारिणी शाकम्भरी जोगमाया। माता माहेश्वरी भवानी शिवानी सिंहवाहिनी तु उमा ब्रह्मचारिणी मो महिषामर्दिनी शैलपुत्री शिवबामा। माता माहेश्वरी भवानी शिवानी सिंहवाहिनी तु उमा ब्रह्मचारिणी मा महिषामर्दिनी शैलपुत्री शिवबामा। विपदहारिणी खड्ग प्रहारिणी जगत जननी तुही सर्वत्राणकर्त्री मंगलकारिणी जय दुर्गा नाम बही। द्वापर जुगरे बिजुली कन्या तु त्रेतयारे अष्टभुजा सीता प्रापति रे प्रभु रामचंद्र आराधिले तब पूजा। कली जुगे मात होई प्रकटित जादेवी सर्वभूतेषु सत्य धर्म न्याय स्थापना निमन्ते आनंदे मर्तकु आसु। केते पापाचारी राक्षस संहारी पाप भारा हेब थय जुगे जुगे मात होइबु विख्यात पुण्यर हेब जय। बने उपवने मुक्तार गगने भकत चाहिछि परा। वृक्षलता नदी नाना जाति फूले सजाई रखिछि धरा। दुर्गति हराई आशावतरी अभय आशीष दियो। रोग व्याधि दूर करुणा कर हे कोटि प्रणाम मनिय। बने उपवने मुक्तार गगने भकत चाहिछि परा। वृक्षलता नदी नाना जाति फूले सजाई रखिछि धरा। दुर्गति हराई आशावतरी अभय आशीष दियो। रोग व्याधि दूर करुणा पार कोटि प्रणाम मनिय। जय माँ दुर्गति नाशिनी। धन्यवाद। नमस्कार। जा देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता। मो प्रेमलता साहू दुर्गा पूजा अवसर मु एक भजन माँ दुर्गा रचना करिछि। शारदीय दुर्गा पूजा अवसर आसतु आमे समस्ते शुणिबा एवं माँ आशीष भिक्षा करिबा। मो जनानर शीर्षक जा देवी सर्वभूतेषु। दुष्ट नाशिनी माँ पाप हारिणी लो दुर्गे दुर्गति नाशिनी। आशावतरी करे दयिनी लो सर्वमंगलकारिणी। सिद्धिदात्री महागौरी मंगला माँ ब्रह्मचारिणी जननी। शैलपुत्री बोली गाथा रहिছিল जय भवानी शिवानी। शारदीय दुर्गा
ପୂଜାର ପାଇଲ ନାହିଁ ଆଉ ସାଜ ସଜା ବାଜୁ ନାହିଁ ଘଣ୍ଟ ଶଙ୍ଖ ମହୁରିଲ ଶୁଭୁ ନାହିଁ ଢୋଲ ବାଜା ହସ ନାହିଁ ଆଉ କାହାରି ଓଠେଲ କିଏ ନେଇଛି ଛଡ଼ାଇ ମନ ନାହିଁ ଆଉ ସୁଖର ବାଟେଲ ଦେଖି ଯା ମହାମାଇ ଦଶ ପୂଜା ମା ସାହା ହୁଅ ଆସି ପାପ ଭାର ନାଶ ହେଳେ ଧର୍ମର ବାନା ଉଡ଼ାଇ ଦିଅଲ ହସି ଉଠନ୍ତୁ ସକଳେ ମନରେ ଜାଳିଣ ଭକତି ଦୀପଲ ତୁମ୍ଭ ପଥ ଅଛି ଚାହିଁ ସିଂହ ବାହିନୀ ମା ତୁରିତ ହରଲ ବିନତି କରୁଛି ମୁହିଁ ସିଂହ ବାହିନୀ ମା ତୁରିତ ହରଲ ବିନତି କରୁଛି ମୁହିଁ। ଧନ୍ୟବାଦ। ଜ୍ଞାନପ୍ରକାଶ ୟୁଟ୍ୟୁବ୍ ଚ୍ୟାନେଲର ସମସ୍ତ ଦର୍ଶକମାନଙ୍କୁ ମୋର ନମସ୍କାର, ଅଭିନନ୍ଦନ ଏବଂ ଶୁଭେଚ୍ଛା। ମୋ ନାଁ ଗୀତାଞ୍ଜଳି ସ୍ୱାଇଁ। ମୋ କବିତାର ଶୀର୍ଷକ ଆସମା ମହିଷା ମର୍ଦିନୀ। ଟୋପା ଟୋପା ଝରି କାକର ବିନ୍ଦୁଜେ ଟୋପା ଟୋପା ଝରି କାକର ବିନ୍ଦୁଜେ ମୋତି ପରି ଚହଟଇ ସ୍ୱର୍ଣ୍ଣ ପ୍ରସୁମା ଧରଣୀ ବକ୍ଷରେ ସବୁ ଜିମା ଉକୁଟଇ ବରଷା ବିଦାୟ ନେଇଛି ଏକାଳେ ବରଷା ବିଦାୟ ନେଇଛି ଏକାଳେ ଉବୁ ଟୁବୁ କରି ନଦୀ ଧୋଇ ଯାଇଅଛି ଅନ୍ୟାୟ ଅସତ୍ୟ ବରଷା ଦେହରେ ଭାସି ବରଷା ଦେହରେ ଭାସି ପାପ ତାପ କ୍ଲେଶ ନାଶ କରିବାକୁ ହୁଏ ମା ଆଗ ମନ ଓହ୍ଲାଇ ମରତେ ହରୁ ଦୁଃଖ କଷ୍ଟ କରୁତୁ ବିରାଜମାନ କରୁତୁ ବିରାଜମାନ ନଈ ପଠାକୁଳେ ଶୁଭ୍ର କାଶତଣ୍ଡି ମୁକୁଟ ପରାଏ ଦିଶେ ତୋର ଆଗମନେ ପ୍ରଫୁଲ୍ଲିତ ମନେ ସ୍ୱାଗତ ଜଣାଇ ଆସେ ଅନ୍ୟାୟ ଅନୀତି ପୂର୍ଣ୍ଣ ଛେଦ ହେଉ ସଂହାର କରିତୁ ଦୁଷ୍ଟ ମର୍ତ୍ତ୍ୟେ ବିରାଜିବୁ ଶାନ୍ତି ସ୍ନେହ ପ୍ରୀତି କୁକର୍ମ ହୋଇବ ନଷ୍ଟ କୁକର୍ମ ହୋଇବ ନଷ୍ଟ ଦୁର୍ଗତି ନାଶିନୀ ତ୍ରିତାପ ହାରିଣୀ ପୂଜା ମଣ୍ଡପରେ ଉଭା ଦଶ ଦିଗେ କମ୍ପେ ବାଣ ରୋଷଣୀରେ ପାର୍ବଣ ଋତୁର ଶୋଭା ପାର୍ବଣ ଋତୁର ଶୋଭା ମହିଷାସୁରକୁ ମାରିବା ପାଇଁକି ମହିଷାସୁରକୁ ମାରିବା ପାଇଁକି ଆସିଲ ମହି ମଣ୍ଡଳେ ଦଶ ଭୁଜା ସାଜି ସଂହାର କରିଲ ଦେବ ତାଙ୍କ ଆୟୁ ଧରେ ଦେବ ତାଙ୍କ ଆୟୁ ଧରେ କେତେ କମକୁଟ କରି କାରିଗର ଗଢ଼ିଥାଏ ଦେବୀ ମୂର୍ତ୍ତି ଆହ୍ଲାଦିତ ମନ ପ୍ରସନ୍ନ ବଦନ ପଣ୍ଡିତଙ୍କ ଶ୍ଳୋକ ସ୍ତୁତି 5 ଦିନ ମାତା ଉଭା ହେଉଥାଇ ପୁଣ୍ୟ ଏ ଧରା ଧାମରେ ହସି ଉଠେ ଧରା ହସେ ଚଉଦିଗ ଆଗମନ ଅପେକ୍ଷାରେ ମହିଷା ମର୍ଦିନୀ ତ୍ରିତାପ ହାରିଣୀ ନିଃଶେଷ କରୁ ଦାନବ ଯୁଗେ ଯୁଗେ ମା ତୋର ଲୀଳା ଖେଳା ଏମର୍ତ୍ତେ ବିରାଜୁ ଥିବ ହଜାର ମହିଷା ଉତ୍ପାତ କରନ୍ତି ଆଜି ଏହି ଧରା ଧାମେ ଶେଷ କର ମାତା ସେମାନଙ୍କ ଗର୍ବ ଶାନ୍ତି ବିରାଜୁ ଭୁବନେ କରୋନା ଦାନବ କାୟା ବିସ୍ତାରିଛି ନେଲାଣି କେତେ ଜୀବନ ତୋର ଦୟା ବଳେ କରୋନା ହଟିବ ଶାନ୍ତି ହେବ ବିଦ୍ୟମାନ ସର୍ବଂ ସହାମା ସୃଷ୍ଟି ଅଧିଷ୍ଠାତ୍ରୀ ଫେଡ଼ିଦେ ଦୁଃଖ ଦୁର୍ଗତି ଛାର ଅଧମ ମୁଁ ଗୁହାରି କରୁଛି ଜଣାଇ କୋଟି ପ୍ରଣତି ଧନ୍ୟବାଦ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ। ଏବେ ଆସିଛି ନବରାତ୍ରିର ପାବନ ଋତୁ। ଏହି ଶାରଦୀୟ ଅବସରରେ
मोर समस्त को शुभेच्छा और शुभकामना। मोर कवितार शीर्षक पार्वण प्रतीक्षा। भरा नईर कांदुरा मुह को समेटी नहीं ता छाती भीतर को भोदुआ खरार डहडह ताती। भरा नईर कांदुरा मुह को समेटी नहीं ता छाती भीतर को भोदुआ खरार डहडह ताती। श्रावणर धारा केजाणी केउ मेघ उहाड़े लुचई देइछि ता मुह। श्रावणर धारा केजाणी केउ मेघ उहाड़े लुचई देइछि ता मुह। पार्वण आसिब बोली खुशी रे मथा हलाए काशतंदी। बाड़ी अगणा महकी उठे गंगशिउलीर बास्नारे। नीति झड़ी पुणी आशारे फुटुची टिकी कलिका। खुशी रे मथा हलाए काशतंडी। बाड़ी अगणा महकी उठे गंगशिउलीर बास्नारे। नीति झड़ी पुणी आशारे फुटुची टिकी कलिका। पार्वण आसिब बोली सकल शक्तिर आधार समष्टिर प्रतीक दशभुजा माँ दुर्गा अवतीर्ण हेबे। सकल शक्तिर आधार समष्टिर प्रतीक दशभुजा माँ दुर्गा अवतीर्ण हेबे धरापृष्ठरे तांकु ही अपेक्षा। सतरे कण विनाश हेब ए जुगर चंडमुंड महिषासुरर। मोहभंग हेब अहंकारर। मिथ्या को जाबुड़ी धरिथिबा सेई माने कण शरणागत हेबे। सतरे कण विनाश हेब ए जुगर चंडमुंड महिषासुरर। मोहभंग हेब अहंकारर। मिथ्या को जाबुड़ी धरिथिबा सेई माने कण शरणागत हेबे। हे पार्वण तमे आस। हे पार्वण तमे आस। नवरात्रिर पवित्र समीर छुई जाऊ जगत को। आत्मीयता पहरी जाऊ प्रति गली कंदीरे। हे पार्वण तमे आस। नवरात्रिर पवित्र समीर छुई जाऊ जगत को। आत्मीयता पहरी जाऊ प्रति गली कंदीरे। आणु सबु नुआ डेणा लागू सभींक आशारे बंचिबाकू भलरे। हे पार्वण आमे सबु तुम प्रतीक्षारे। हे पार्वण आमे सबु तुम प्रतीक्षारे। तुम प्रतीक्षारे। तुम प्रतीक्षारे। जय जगन्नाथ। जय माँ दुर्गे।